भाई कि रे कौन कहूँ भाई तू तो घरे नथलु माँ कौन कहूला ता पे मेडिसिन आनिबाकू कला कला मेडिसिन एपटे अंध भाई कि सेपटे रोगिणा माँ मुझे एत बुझीपारि अरे ये कौन कि रे भाई ये बा मार मेडिसिन कौन मेडिसिन तू पैसा कौटू आइलु चोरी को छुट्टी रत जी बाटी गाड़ी मारदेवी आ भाई भाई छाड़ दे भाई भाई छाड़ दे भाई। अरे देखलु देखलु राधा ता भाई कहीं बाड़ौची हो चललु चललु अरे रह ताकू कहीं बाड़ौचु मारा मेडिसिन थला बोली बाहर चोरी करी जानची जानिचु पैसा से कोठु आनिची आ कोठू आनिबो चोरी तो करथबो चोरी हौ शुणु अरे लिपू तू याड कोड आसीचु किए अरे मु कान्हाई तू एठी कहीं बसचु भाई माँ देह खराब है भाई भी घरे नांती पाखरे भी पैसा नहीं जाऊची भिक मागी मेडिसिन किनिबी। भिक कौन मागिबू मो पाखे पैसा अच्छी मेडिसिन आनिक आसिया आसे मो जनतर केत बड़ भूल करदेली